भैया, राजू सिन्हा के घर कदे पास हे? हाँ। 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 आपके कोई इंटरव्यू होए? नइ होए भाई, फर्स्ट टाइम हे। First time. हाँ। तो आप मन के अनुभव शेयर करो सामने वाले मन के साथ। भैया, एक सवाल हे बे आपसे। हाँ, हाँ। आप मन के बर बिहाव होए कि नहीं होए? बर बिहाव, जो बाहुबली के काल्कि जो सीरीज ना, ओमे मैं डबिंग करके देखे रहेंव अपन भाषा में। तो ओमे का होथे, गोबर बर झगड़ा। हाँ, तो वही वीडियो मोर वायरल भी रहिस समय से, ओमे डायलॉग ऐसे रहिस हे कि शिवगामी देवी ओकर बीच में वार्तालाप चलत हे। तब शिवगामी देवी के गरवा मन ला ए मन हा चुरा ले हवे। तब ए मन कहत हे, जैसे बिलवा, भैंसा, गोरचोत्ता। तो ये जो बोले रहेंव ते बहुत ज्यादा फेमस रहिस हे समय में। बहुत सारे व्यक्ति मन हमन देखथे ना, तो यही डायलॉग ला पहली सुनाथे, भाई, बिलवा गोबर चोत्ता वाला हरस का, ऐसे करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर नाम हे शिवम। और संगवारी हो, आप मन के बहुत सारा कमेंट आत रहिस कि सीजी डबिंग स्टार राजू सिन्हा भाई से मिलाव करके। तो संगवारी हो, मैं इही पर्पस से आज निकल चुके हूँ और धमतरी से आगे लगभग 33 किलोमीटर मोर गांव से धमतरी सफ़र करे हूँ। धमतरी से आगे मैं हा 12 किलोमीटर आके अभी खड़े हवों और मैं आप मन ला लेके जवैया हूँ हमर सीजी डबिंग स्टार राजू सिन्हा भैया जी के घर। तो चलो, मैं आप मन ला लेके चलता हूँ, ओकर मन के गांव, ओकर मन के घर दिखाहूँ। चलो, आज की वीडियो शुरू करें। हम लगभग कुरूद में पहुंच चुके हैं और यहाँ से ज़्यादा दूरी नहीं बचे हुए भाई के गांव हा, लगभग यहाँ से 10 किलोमीटर ही बचे हुए हवे। ये हरे कुरूद कुछ इस प्रकार से, और हम मतलब यहाँ से राइट साइड में जाना हवे। ये रोड ला बोले जाथे मगरलोड रोड। संगवारी हो, अब हम मन थोड़ा से आगे आए के बाद यहाँ से लेफ्ट लेवत हवन और चलो चलथन सीधा भैया जी के घर। आप मन ला गाँव घर के सफर दिखाबो और भैया से गोठ बात भी करबो। मगरलोड रोड से अब हम मन जावत हवन नयापारा रोड में। तो संगवारी हो, यहाँ से ज़्यादा दूर नहीं बचे हुए, यहाँ से मात्र 2 किलोमीटर बचे हुए हवे। और ये गांव हरे कुरुगुहा। लगभग हम गांव में पहुंच चुके हवन और देख सकते हो गांव का नाम भी लिखा हुआ है मेंढरका। तो चलो अब हम मन चलथन आगे। तो ये हरे भाई राजू सिन्हा, सीजी डबिंग स्टार के गांव। देख सकते हो ये पास और लिखाए हुए हवे मेंढरका। तो अब हमन ला पता करे ला पड़ही कि भाई राजू सिन्हा के घर कदे पास में है। भैया, राजू सिन्हा के घर कदे पास है? राजू सिन्हा वो वीडियो बनाथे ना यूट्यूब में। हाँ। कहाँ, कदे पास है घर? वो नाली पार में। नाली पार बोले तो? जॉन डियर खड़े हुए उतर गए थे नाली पार। कितना दूर पड़ी? ब्लू कलर का। कितना दूर पड़ी? ये ज़्यादा दूर नहीं। हाँ, ठीक है भैया, धन्यवाद। तो संगवारी हो, भैया मन ये वाला रास्ता ला बतात हे, तो चलो हम चलथन अभी। पास में ही हवे घर, ज़्यादा दूर नहीं हवे। भैया, राजू सिन्हा के घर कदे पास है? हाँ। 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 अच्छा, ठीक है, धन्यवाद भैया। संगवारी हो, आगे हावे घर, तो चलो हम मन चलथन अभी। तो ये नहर पार में अब हम मन जावत हवन। कौन से घर है? यही वाला ना? ठीक। तो संगवारी हो, लगभग हमन भैया राजू सिन्हा जी के घर के पास पहुंच चुके हैं और ये जो आप मन ला घर दिखाई देते हैं भैया राजू सिन्हा जी के घर। तो चलो हमन चलथन और गोठ बात के सिलसिला शुरू करथन। तो संगवारी हो, अभी हमन घर के अंदर आ चुके हवन और ये हरे राजू सिन्हा भैया के घर और ये हमर साथ मौजूद है भैया राजू सिन्हा और ये हरे मोर कैमरामैन भाई उमेश साहू। झऊहा, गोबर चोत्ता, लोंदा, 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 कर्रा, झुर्रा, झुर्रा, कौन करे कुकुर्रा, 2 रुपया, भूपेश का केला। दर्रू भट्ठा। भैंसी भैंसा गोबर ला बेच के दारू पीबो काहत हे, अउ तुमन ला दू चार ठन कुकुर दे दूहूं काहत हे। तो संगवारी हो, हमर साथ अभी मौजूद हावे छत्तीसगढ़ में डबिंग वीडियो के सुपरस्टार हमर राजू भैया जी। तो राजू भैया जी के हमर चैनल के तरफ से और हमर गांव अरमरी खुर्द के तरफ से बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भाई, जय जोहार संगवारी हो, और आप मन ला बहुत बहुत स्वागत है भाई हमर छोटे से ग्राम मंडरका में। जी जी। तो संगवारी हो, आप मन ह सब देखथव राजू भैया ला, और बहुत सारा कमेंट भी आ रहिस आप मन के कि राजू सिन्हा भैया जी के इंटरव्यू लेव करके। तो आप मन के डिमांड के हिसाब से मैं भैया जी के पास पहुंच चुके हूँ, बहुत ज़्यादा मेहनत के बाद भैया जी के पास पहुंचे हूँ। संगवारी हो, आप मन के कमेंट रथे कि आप कैसे पहुंच जाते हो, तो ओकर लिए बहुत ही ज़्यादा मेहनत लगथे, और लगभग 5 से 6 महीना के बाद आज मैं भैया के पास पहुंचे हूँ। तो भैया का बहुत बहुत स्वागत है। तो सबसे पहला सवाल भैया, आप यूट्यूब में आए कब से हवो? मोला दरअसल 3 साल हो गए भाई दरअसल। हाँ, मैं हाँ 15 जुलाई सन 2019 से स्टार्ट करे हूँ। हाँ, अब ऐसे 3 साल हो गए मोला। जी। हाँ। और आप ला यूट्यूब के बारे में पता कैसे चलिस कि ये वीडियो वगैरह बनाना है? यूट्यूब में भाई पहले तो मैं इतना ध्यान नहीं मोर यूट्यूब से, काबर कि मैं यहाँ पढ़े लिखे रहे हूँ पहले से। तो अचानक मैं देखो बहुत सारी छत्तीसगढ़ी वीडियो बनाए, पहले हिंदी वीडियो रहे बहुत सारे, तब अचानक छत्तीसगढ़ी वीडियो बनाए धरिस हे, कॉमेडी वीडियो आए धरिस हे। तो एक बार का होइस हे, मैं ऐसे देखत रहूँ यूट्यूब से, तो अचानक ना एक डबिंग वीडियो आइस हे, मैड लिप्स नाम के ऐप से। तो ओमे ना मैं देखे हूँ हमर छत्तीसगढ़ी भाषा तो रहिस हे, कॉमेडी भी रहिस हे, लेकिन ओमे बहुत सारा ना अश्लील भाषा के उपयोग करे गइस हे वीडियो में। तो मोला ऐसे लगिस हे, अरे यार, ये तो अपन छत्तीसगढ़ी भाषा के थोड़ा दुरुपयोग टाइप के होवत हे, हालांकि और वो अलग है, पसंद करथे, लेकिन इमे थोड़ा अलग ही में जाथे हमर छत्तीसगढ़ से। तो मैं बोले हूँ, तो कहीं नहीं कि अच्छा डबिंग तो करन हमन, लेकिन अच्छा तरीका से अपन शुद्ध छत्तीसगढ़ी भाषा में पेश किया ऐसे करके, तब से मैं थोड़ा बहुत डालना स्टार्ट करूँ, मैड लिप्स से स्टार्ट करूँ मैं। हाँ। तो अभी आपके उम्र का होथे, आपके बारे में पूरा जानकारी, आपके फैमिली वैमिली के बारे में एक बार जानकारी दे दो। अच्छा, वैसे मोर नाम जैसे कि यूट्यूब में तो मोर राजू सिन्हा कथे, घर में भी मोर राजू सिन्हा कथे, मोर रियल नाम हरे लोकनाथ सिन्हा मोला कथे। और मोर घर में देखा तो मोर पिताजी के नाम है श्री शिव कुमार सिन्हा हरे, माता जी के श्रीमती सुभद्रा बाई सिन्हा हरे। और मोर जैसे एक बड़े दीदी हरे भारती सिन्हा से करके, वो अपन शादी ब्याह हो चल दे हा, और मैं अकेला, दो झन रथन हमन हा। हाँ। तो घर में मम्मी पापा मन का काम करथे? सब वही यार, गंवई गाँव की खेती किसानी है ना, हाँ, वही काम करथे सब। तो आपके अध्ययन अध्यापन कहाँ तक है? मोर अध्ययन के देखे तो 12वीं पास हूँ मैं, हाँ। हाँ। और अभी यूट्यूब के साथ हो का काम करते हो आप? यूट्यूब के अलावा ऐसे बहुत सारा वर्क है यार, जैसे कि पढ़ाई लिखाई तो अपन चलते हवे, साथ ही साथ मैं डायरेक्ट सेलिंग प्रोफेशन से भी जुड़े हुए हूँ। हाँ। अभी यूट्यूब में बहुत ज़्यादा कंपटीशन के ज़माना हो गया। हाँ। तो अभी जैसे कि हम लोग यूट्यूब में आगे बढ़ना है तो ओकर लिए का करे पड़ी? अब अभी देखे जाए तो दोस्त, यूट्यूब में जैसे कि हमन आ गए हन तो, लेकिन ओमे हमन हा कंटिन्यू रहबो तो ओमे हमला ज़्यादा रिस्पॉन्स मिली। साथ ही ऐसे कंटेंट के चॉइस करो जेमे ना जो हमर जनता है वो कम से कम थोड़ा ओमे रहे, मनोरंजन रहे वाला, बढ़िया से कुछ सीखे ल मिले। तो ऐसी चीज़ में अगर करबो ना तो यूनिक चीज़ में, तो ओमे दरअसल देखे तो दर्शक भी बहुत अच्छा पसंद भी कर सकथे। और मोर तो राय यही है कि कोई भी करो यार, बढ़िया से अपन कुछ सीखने लायक करो और जेमे दर्शक जो कुछ सीखे, मजा आना चाहिए, यही मोर कहना है। तो भाई आपके रहना कहाँ होथे, एक बार पूरा जानकारी दे दू। मोर रहना होथे अपन धमतरी जिला सर में, हाँ, और धमतरी जिला में छोटे से ग्राम है मेंडरका, मैं यहाँ के वासी हूँ भाई। हाँ। तो आप ला कैसे लगथे कि यूट्यूब में काम वगैरह करथो? अब बने लगथे यार, काबर के देखे तो एक आम लड़का हा अगर चार झन ओला जानथे, ओकर ले बहुत बड़े बात होथे। और ओकर ले बड़ी बात होथे कि हमर वजह से काकरो मुंह में हंसी आवत हे, है ना, तो देखे तो अच्छा लगथे। हाँ। और बहुत सारा कमेंट वगैरह आथे आप मन के चैनल में, और रॉन्ग कमेंट आथे कि नहीं आए आप मन के चैनल में? भर भर के आथे भाई, भर भर के। ओकर मन के लिए का बोलना चाहू, कुछ बोलना चाहू आप? ओकर लिए बोलना चाहूँ यार, अब हर कोई खुश नहीं कर सके भाई, है ना, काबर के में यही होथे। तो अपन प्रयास रथे कि देखे तो जतना भी अधिक से अधिक व्यक्ति खुश रहे, अपन ये चाहत हन, हम तो चाहत हन, लेकिन ओमे अगर दूसरा ला हर्ट होवत हे, ओकर ले दिल से क्षमा भी चाहत हूँ मैं, हाँ। लेकिन मोर प्रयास रथे संगवारी हो, सबके मुंह में हंसी लाऊं, अगर ओमे गलत चीज़ लगत, मैं बिल्कुल सॉरी चाहत हूँ। और एक चीज़ है भाई, देखो हर चीज़ हर के लेकिन नो यार, है, हो सकथे मोर वीडियो बनावत हूँ मैं, हाँ, हो सकथे वो व्यक्ति के लिए उचित नहीं है, तो ओला मत देखो, ओकर कोई दिक्कत नहीं, मैं क्षमा चाहत हूँ ओकर लिए, लेकिन जोला अगर अच्छा लगे बिंदास देखो यार, बाकी हमेशा हाजिर रहूँ मैं आप मन के मनोरंजन करे बर मैं, हाँ, यही है। तो भैया, जैसे कि बहुत सारा आदमी मन आप ला जानथे, लगभग 3 लाख प्लस सब्सक्राइबर है आपके चैनल में। अभी अभी देखो यार अचानक। ठीक है, तो आप ला बहुत सारा आदमी मन तो जानथे, तो नहीं जानत होही, जो नया ऑडियंस आए होही, हाँ। वो मन ला आप बता दो कि आपके चैनल का नाम से हवे। अच्छा, मोर चैनल हरे राजू सिन्हा सीजी करके संगवारी हो, है ना, जे अपन यूट्यूब में मिल जाही, आप मन ला सर्च करो ते। तो मैं आप मन ला लिंक भी डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप मन वहाँ से जाके चेकआउट कर सकते हो। और मैं भैया के छोटे से वीडियो क्लिप आप मन ला दिखा दूँ, एकर से ज़्यादा अच्छा समझ में आ जाए कि भैया कैसन वीडियो बनाथे। और भैया के तो शायद फेस रिवील आप कर चुके हो। हाँ, बहुत पहले कर रहे बहुत पहले कर चुके। एकर से पहले आपके कोई इंटरव्यू होए? नहीं होए भाई, फर्स्ट टाइम है। First time. हाँ। तो आप मन के अनुभव शेयर करो सामने वाले मन के साथ फर्स्ट इंटरव्यू के। अब अनुभव देखते हुए संगवारी मन, थोड़ा नर्वस भी नजर आत हों मैं हा, काबर कि हम आम व्यक्ति भाई, हम कोई एकदम बड़े कलाकार भी नहीं हन, जेमे हमर इंटरव्यू लेके हमर हैसियत भी नहीं है समझो। लेकिन ऐसे में अगर कोई अचानक आ जाथे तो अजीब तो लगना चाहिए यार। लेकिन एक बात की मतलब खुशी होइस हे, काबर कि आज के डेट में देखे जाए ना, कोई व्यक्ति कोई नहीं पूछत हे, लेकिन एक व्यक्ति हा हमर बारे में जानना चाहत हे, पूछे बर आहे, ओकर लिए आपके भी बहुत बहुत आभार चाहत हूँ भाई। और बहुत सारे जे हमर दर्शक भी है, जे देखत हे, ओकरो मन के मैं दिल से धन्यवाद देना चाहत हूँ यार, काबर कि आप ही मन से हमन हवन। हाँ। ये तो दर्शक मन के मया दुलार है कि हमला आप मन के पास लेके आते हो। अरे भाई। तो भैया, एक सवाल है बे आपसे। हाँ, हाँ। आप मन के बर बिहाव होए कि नहीं होए? बर बिहाव नहीं होए यार, लइका हूँ अभी मैं, हाँ। हाँ, हाँ, अभी जियन खान दे भाई। हाँ। आप मन की उम्र का है अभी? मोर उम्र हरे अभी 21। हाँ। ठीक है। तो आप दर्शक मन पूछा कि आप बर बिहाव कब करोगे? अभी टाइम हे यार, है ना, लाड़ू वाड़ू खाए बर भी टाइम हे। होही त हम बिल्कुल बताबो, सब झन ला बफर सिस्टम लगाओ भाई, आहू सबो झन ह बने से। बिल्कुल। तो आप ये बताओ कि आपके बचपन, आप जो सबके रहते ना कि अपन एक बचपन रहते, हाँ, हाँ। आपके बचपन कैसे बीते, एक बार बताओ। मोर बचपन सब भाई साधारण व्यक्ति की तरह बीते मोरो हा। महू हा, मोरो बचपन में नाक बोहात रहिसे, है नी? तो सबो जिंदगी हम जे हवन, चिखला पानी भी खेले हवन, पढ़े लिखे में नहीं रहे हो, थोड़ा बहुत बने रहे हो। हाँ, महू मार खाऊँ गुरुजी मन से, बहुत सारा होए होए है, है ना, जो सब नॉर्मल होथे। हाँ, नॉर्मल लाइफ जीऊँ मैं भी, हाँ। आप जैसे कि वीडियो बनाथो, हाँ। तो आपका दिमाग में का चलत रहथे? आप कुछ सोच के बनाथो, का सोच के बनाथो? सामने वाला हंसाना है कि अपन खुद हंसना है? अच्छा, सबसे पहले भाई देखिए तो खुद ला मजा आना चाहिए, पहली बात तो हरे। हाँ, वो तो सही बात है। खुद के मजा जो भी बनाथो मैं आज बढ़िया से, जो भी अपन अलवा जलवा है, हाँ। अब मोर मेन मकसद रहथे, चल मोला जेमे हंसी आवत, मोला खुद ला हंसी आवत है, ओला मैं कहीं नहीं कि देखथों कि दर्शक भी पसंद आए, वही सोच के मैं बनाथों मन ला। और सबसे पहले ना मैं अपन पापा ल दिखाथों, जब भी बनाथों ना पापा ल दिखाथों, माँ ल दिखाथों, वो अगर हंसथे ना तो चल ये डाले आज करथों, अच्छा वायरल भी होथे वीडियो मन हा। हाँ, ये चीज़ हरे। तो बहुत सारे दर्शक मन देखथे आपके वीडियो, हाँ। आप क्लिप मन ला यूज करथो तो कॉपीराइट आथे कि नहीं आए, कई झन के सवाल रहथे। अच्छा, अच्छा। तो ओकर बारे में कुछ बताना चाहू? कॉपीराइट भाई भर भर के आथे यार, मोरो चैनल में देखे तो वही छेबे, है नहीं? हाँ, बड़ा दिक्कत रहथे, खासकर डबिंग चैनल जो बनाथे भाई, जो भी बनात हो यूट्यूब से, देखे करो यार कि ऐसे कोई चीज़ लेवो जेमे कॉपीराइट के ना हो। खास करके मैं देखे हूँ ना, विज्ञापन जो होथे ना टीवी के, ओमे कॉपीराइट के बहुत कम चांस रहथे। तो खास करके जो भी कलाकार भाई मन हे, ओमे बिल्कुल प्रयास करे करो। बाकी मूवी मन के तो रहथे यार, सावधानी से बरते करो अपन, है ना, टेक केयर। हाँ। तो भैया, आपके अभी 3 लाख प्लस सब्सक्राइबर हवे, तेकर लिए बहुत बहुत बधाई हो आप ला। Thank you भाई, सब दर्शक दीर्घा के मया दुलार हरे संगवारी आप मन के। दर्शक मन जानना चाहत कि आपके यूट्यूब प्ले बटन आए हवे कि नहीं? अच्छा, अब वो तो कहना चाहिए, आ जाना चाहिए रहिसे, बट वही आजकल देखथा ना संगवारी, यूट्यूब भी बहुत जालिम हो गए, समझ ले। काबर कि बहुत सारे क्रिएटर मन के आ चुके, लेकिन हमर काबर नहीं पता, वो कौन जनी वो का सोचत हे, का इशू हो सकथे। मैं ये देखे हूँ, बहुत सारे कॉपीराइट भी मोर चैनल में आ चुके, वही नाम शायद नहीं आए होही। बाकी जो भी है यार, अपन ला प्रसाद तो मिल ही गया, दर्शक के प्यार हमला मिलत, हमर लिए बहुत बड़ी बात होथे। हाँ, यूट्यूब सिल्वर आए चाहे मत आए, हमर लिए ये बहुत बड़ी बात लगथे हमन ला। जी। हाँ। और अभी के जो नया क्रिएटर आना चाहत हवे, नवा नवा यूट्यूब में काम करत हवे, हाँ। ओकर मन के लिए कोई जानकारी देना चाहू? अच्छा, वो उतना बड़े ते नहीं हो भाई, लेकिन मेन चीज़ है, जब यूट्यूब में आवत हो भाई, बिंदास लगे रहो। और कम से कम मैं तो कहता हूँ, हफ्ता में एक बार बिल्कुल आप वीडियो डालो, काबर कि ओमे कंटिन्यू लगे रहो ना, तो आपके दर्शक भी अच्छा बने रही और अच्छा कंटेंट भी यूज़ करो ना, ओमे लगे तलब बने रहते, बढ़िया से अच्छा सक्सेस मिलता ओमे। देखे तो हिसाब से अच्छा है, प्लेटफॉर्म बहुत बेस्ट है। तो भैया, जैसे कि आप बाहर निकलत हो, ठीक है, आपके फेस तो रिवील है आपके चैनल में, हाँ। ठीक है, तो लोगन आप मतलब नया पहली देखथे, हाँ। जो आपके सब्सक्राइबर है, जो आपके ऑडियंस आप लोग पसंद करथे, मया दुलार करथे, ते मन आप मन से मिलथे तो ओकर मन के रिएक्शन कैसे रहथे? रिएक्शन वही रहथे यार, अचानक जैसे कोई लइका हा छेरी पठरू म जियत हे, अचानक बघवा ल देख डरही नहीं, वैसे रिएक्शन मतलब ओकर रथे। कभी बार का होथे, कई झन मोला देखे तो रथे मोला, हाँ, लेकिन ना पहचान नहीं पाए, राजू सिन्हा रे का, वो मोला बोक ले देखथे, मैं ओला बोक ले देखता हूँ। जी, जी, जी। तब मोला आभास होथे अंदर से, अरे मोला जानथे यार, ऐसे करके। हाँ, तब मैं खुद आगे ओला पूछता हूँ, भाई, का हाल चाल, सब बढ़िया ना? तो अपन आप वो बोलथे, भाई, ते राजू सिन्हा रे का, ऐसे करके। तो बताता हूँ ना, तो अच्छा ही खुशी लगथे कि मोला देख के वो, हाँ, थोड़ा एक्साइटमेंट रहथे, हाँ, तो ओकर ले ज़्यादा एक्साइटमेंट में रहथे, अरे दादा रे, इतना कहीं नहीं होवत हे ऐसे करके। हाँ, तो अच्छा लगथे। बिल्कुल सही बात है संगवारी हो, ये घटना मोर साथ भी हो चुके है। सामने वाला मन वीडियो में तो देखथे हमन ला, लेकिन जब रियल लाइफ में देखथे तो पहचाने में थोड़ा सा दिक्कत होथे। तो हमन खुद चाहथन कि हमर ऑडियंस मन हमर मन से आए मिले, जेकर से हमन ला खुद अच्छा लगे। सही बात है, हाँ। तो आप मन बिल्कुल आए करो, बात करे करो, ओकर से हमन ला अच्छा लगथे। हमन कोई बड़े सेलिब्रिटी तो नो हरन भैया, जेकर से डरे वाला कोई बात हो। तो भैया, हम जैसे कि कोई देखथन तब सीखथन, हाँ, ठीक है, ऐसे टाइप से होथे। तो आप कोन ला देख के सीखे हो, आपके गुरु? अच्छा, मोर गुरु देखे जाए तो भाई मोर घरेच में हवे, मोर पिताजी हरे, है ना। उही ल देख के मैं जो कॉमेडी करना सीखे हवं, काबर कि हमर जो माहौल है हमर घर के, कहीं ना कहीं कॉमेडी से ही वहाँ पास होथे, चलते रहथे घर में, जे दाई ददा झगड़ा होथे, तो झगड़ा तो होथे, लेकिन उसमें कॉमेडी रहथे पापा के। तो वो सब चीज देख के ना अंदर में भी लगथे कि यही जिंदगी अच्छा है, कम से हंसी मजाक करते रहे ऐसे करके। तो मेन जो कॉमेडी जो मोर अंदर में अइसन मोर पिताजी से अइसे, हाँ, ओकर वजह से कि यूट्यूब में देखे गइस, तो यूट्यूब में बहुत सारे कलाकार भाई मन हमर छत्तीसगढ़ के हे, है ना, अमलेश नागेश भैया भाई के चैनल है ना, बहुत सारे भाई से सीखे ल मिलथे, मैं देखथों भी ओकर मन के ला। हाँ, तो ऐसे बहुत सारे कलाकार है जेकर ला मैं देख के मैं बढ़िया से अपन बनाथों मैं, हाँ, ये हरे। आप ला यूट्यूब में काम करे में दिक्कत परेशानी आथे कि नहीं आए? बहुत ज़्यादा परेशानी आथे भाई, कोई भी काम ला करबे ना, परेशानी तो सहना च पड़थे। मोर जैसे कि डबिंग वीडियो मैं बनावत रहे हूँ, तब मोला सबसे पहले दिक्कत होइस हे अपन आस पड़ोस से। काबर कि जो भी हमर डबिंग वीडियो करथन हमन ह, ऐसे तो नहीं कि हम मैदान में जा करबो, तो मेन चीज़ हमन ला घरे अंदर रह करना पड़थे। और मैं हा का हो, जब शुरू शुरू में जब बनात रहे हूँ, त सबसे पहला तो मोर घर आस पड़ोस मोला दिक्कत होइस हे, काबर कि अकेला अकेला बफलात रहे हूँ मैं घर के कुरिया में, तो ओमन सोचे, "अरे का हो लइका बइहा तो नहीं गे रे?" तो ये सबसे बड़े मानसिक स्थिति अपन सुधारना पड़थे, नहीं अपन लिए हमन करत हन, त ये नाम से का पहले दिक्कत होइस हे, पहले बनात रहों मैं हा। और दिक्कत तब होथे जब घर के कुरिया के जो आवाज मन भी आ जाथे, पंखा का आवाज आ जाथे, नहीं ते बर्तन भाड़ा का आवाज आ जाथे, त मैं वो दिक्कत जाए, त मैं का करूँ? हाँ, त मैं का करूँ, खेत खार में जाऊँ अकेला, और अकेला एक झन संगवारी ले जाऊँ मैं, ताकि साथ में रहे तो गोठियाते से करके। त वहाँ जाके मैं हा जितना भी बिंदास जो ला करूँ, तब ये मोला सबसे बड़ी दिक्कत लगिस हे। सेकंड दिक्कत ये होइस हे, वीडियो तो हमन बना देहन, लेकिन मेन चीज़ हे ओमे अर्निंग भी होना चाहिए बोलथे संगवारी मन, है ना, तो करथे भी कई झन हा, लेकिन एमे सबसे बड़ी दिक्कत होथे डबिंग में कॉपीराइट के। Copyright claim. ये सब चीज़ होथे, मतलब बरी बना देहस, बाद में पता चलथे तोला मौसम खराब होगे, तो पूरा सर गे बरी ह, तो कोई मतलब ही नहीं होइस हे। तो ऐसे टाइप की दिक्कत हमला सहना भी पड़थे भाई, ये सब होथे, ऐसे है। हाँ। तो भैया आप ना जो अपन डबिंग है थोड़ा से सुना दो अपन दर्शक मन ला। अच्छा। सब वीडियो में तो सुनथे, लेकिन आज फेस टू फेस सुना दो तो ज्यादा अच्छा होही बोलत रहो। ठीक, ते सबसे पहली मैं बनाए रहे हूँ, एक ठा बाहुबली के ला बनाए रहे हूँ मैं हा। तो मैं हा बाहुबली के काल के जो सीन रहिस ना, ओमे मैं डबिंग करके देखे रहों अपन भाषा में। तो ओमे का होथे, गोबर बर झगड़ा। हाँ, तो वही वीडियो मोर वायरल भी होइस हे समय से, ओमे डायलॉग ऐसे रहिस हे कि शिवगामी देवी ओकर बीच में वार्तालाप चलत हे। तब शिवगामी देवी के गरवा मन ला ए मन हा चुरा ले हेवे। तब ए मन कहाथे, जैसे बिलवा, भैंसा, गोरचोत्ता। तो ये जो बोले रहे हों, बहुत ज्यादा फेमस होइस हे समय में। बहुत सारे व्यक्ति मन हमन देखथे ना, तो यही डायलॉग ला पहली सुनाथे, "भाई, बिलवा गोबर चोत्ता वाला हरस का?" ऐसे करके। तो अच्छा लगथे कि नहीं, फेमस ऐसे करके। अब एक जो मोर डायलॉग है, वो बहुत काफी वायरल होइस हे, जेमे बहुत सारे यूट्यूबर भाई मन भी ओला उपयोग करथे भी आज में। वो ऐसे हरे, "ये देख छाती के चुरवा रे सागे रे।" ये वाला डायलॉग बहुत ज्यादा फेमस होइस हे। हाँ, हाँ। तो ये सब चीज हरे भाई। तो आप वीडियो वगैरह बनाते हो तो आपके घर वाले मन के का कहना रहथे, का राय रहथे? अब पहली तो नंगत गारी खाऊं भाई मैं हा, काबर कि काम वाम बुता ल करों नहीं मैं हा, कामचोट्टा। त मैं हा ऐसे कोई काम सोचे रहूं जे मैं कुछ घर बैठे कुछ हो यार ऐसे करके, त कहीं यूट्यूब में डालत तो रहूं वीडियो, लेकिन पहली जानथा नहीं, दाई ददा जब तक ते कुछ देबे नहीं, खुश नहीं रहे मन, हालांकि ते कतनो फेमस हस ओमन नहीं दिखे। त वो का होइस हे, शुरू से बड़ गारी भी खाऊं मैं हा, दिक्कत भी होइस मोला। हाँ, तब जैसे कि धीरे धीरे मोर वायरल हो, जैसे होइस मोर वीडियो मन हा दर्शक पसंद करिस हे, तो सबसे पहले तो मोर फैमिली वाले मन हा रिएक्शन करिस हे कि "अई तो गुड्डू ऐसे ऐसे करत दई है ना, तोला पता है का?" पापा मन ला उतना पता नहीं रहता, अचानक ओमन ला पता चलिस मोर लड़का हा ऐसे ऐसे काम करत हे, ऐसे फेमस भी हो गए। तो वो समय मोला अच्छा लगिस कि कहीं ना कहीं अपन माता पिता ला कुछ मैं दे पाऊँ, काबर कि माता पिता वही रहथे भाई, अपन लइका कुछ प्राउड फील होना चाहिए। प्राउड फील होथे है ना, तो कहीं ना कहीं अच्छा लगिस हे वो समय कि मोर लइका कुछ ना कुछ करे से मन लगिस हे। भैया, आप जैसे कि वीडियो वगैरह बनात हो, अतक सुंदर सुंदर वीडियो बनात हो, तो आप मन के पास तो बहुत बड़ा कंप्यूटर होही। हाँ, हेबे ना यार, ये दे, सामने माढ़े हेबे दे। हाँ, हाँ, हाँ। एला ना मैं हा कोई मिल गया पिक्चर के ऋतिक रोशन के दादा कर ले सेकंड हैंड में ले रहे हों। हाँ, दे रहिस बेचारा का बने बनथे में। हाँ, सब कर लेथन में। तो आपके कंप्यूटर के मॉडल वॉडल बता दो, कितने करोड़ के है, बता दो। ए हरे संगवारी हो, मोर मोबाइल हरे छोटे से Redmi 6A ऐसे करके हरे। पहली मोर नॉलेज नहीं आया मोबाइल के, एला दरअसल ना मोर जीजा जी ले मोला मोला लिख दे रहिस हे। मैं बहुत आभार करत हूँ मोर जिया जी के, ताकि इकरे से मोर जितना वीडियो आप मन तक पहुँच पाथे, ये मोर हर मोबाइल छोटे से। तो जितना भी छोटे क्रिएटर है संगवारी हो, सबकी शुरुआत मोबाइल से ही सही बात है। और बाद में जाके बड़े क्रिएटर बनथे, तब ओकर पास कोई भी चीज। कमेंट पढ़त रहे हवन आपके मैं, हाँ। तो पूछत रहिस ऑडियंस मन हा कि आपके अर्निंग कतिक होथे? अर्निंग बहुत ज्यादा होथे भाई। हाँ, मतलब अपन दम के मेहनत अड्डा मुरकू खा लेथों। हाँ, ये मोर लिए बहुत बड़ी बात है भाई। हाँ, ठीक, ठीक, हाँ। तो संगवारी हो, अर्निंग तो हो जाथे, ठीक ठाक हो जाथे, लेकिन आपके कंटेंट ऊपर डिपेंड करथे वो। हाँ भाई, हाँ। तो और भैया के चैनल में का है, कॉपीराइट वगैरह के इशू ज्यादा बहुत ज्यादा है। जैसे भैया ला अभी तक 3 लाख प्लस सब्सक्राइबर है, लेकिन प्ले बटन भी नहीं मिले हावे। दिल से बुरा लगथे भाई। दिल से बुरा लगता है भाई। हाँ। सही बात है। तो भैया, आप ला वीडियो वगैरह बनाए के आइडिया कहाँ से आइस कि आप ला डबिंग वगैरह करना है? अच्छा, ओकर लिए भाई मैं पहले, मैं बहुत वीडियो देखों मैं हा शुरुआती में, जैसे यूट्यूब में बहुत सारा आए है ना, तो पहले का रहा है हिंदी कॉमेडी बड़ रहा है, कपिल शर्मा सब बहुत सारा चीज मन हा, है नी। त बाद में देखें जैसे लॉकडाउन जैसे होइस हे ना, बहुत सारे हमर छत्तीसगढ़ के भाई कलाकार मन आगे आना स्टार्ट होइस हे यूट्यूब में, जैसे कि हमर सबसे बड़े हमर कलाकार देख ले, अमलेश नागेश भाई हो गए, नितेश कॉमेडियन भाई हो गए, ऐसे बहुत सारा कलाकार हेबे जे हा अपन छत्तीसगढ़ी ला कॉमेडी करके प्रस्तुत करे गिस हे। तो मैं सोचे हूँ क्यों ना थोड़ा प्रयास करे जाए छत्तीसगढ़ के दर्शक भी थोड़ा मनोरंजन करे के। तो वहीं से मोला आइडिया आइस हे क्यों ना चलो मैं भी यूट्यूब में थोड़ा बहुत मनोरंजन करूँ व्यक्ति मन के, ऐसे करके। हाँ, तो वहीं से स्टार्ट होइस भाई मोर। ठीक, ठीक। हाँ। तो संगवारी हो, आप मन भैया ल बहुत अच्छा मया दुलार देथो, वीडियो ल बहुत पसंद करथो, अच्छा खासा शेयर करथो। आए दिन आप मन के स्टेटस मा, व्हाट्सएप वगैरह मा और इंस्टाग्राम वगैरह मा देखे ला मिलत रथे। तेकर लिए भाई ला भी बहुत बहुत बधाई हो कि आप इतना अच्छा ग्रो करे हो तेकर लिए। और संगवारी हो, मैं चैनल के लिंक तो डिस्क्रिप्शन में देवत हवं, आप मन भैया ला वहाँ से जाके फॉलो वगैरह कर लू, आप मन देख लू, चैनल में जाके विजिट कर लू, बहुत अच्छा अच्छा वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भाई आपो मन ला, आप मन बड़े दूर से अपन यहाँ घाम में, आज देखा तो चरचराती घाम में अपन हमारे से मिले बर आए हो भाई, बहुत बड़ी बात होथे। आप ला दिल से धन्यवाद देना चाहत हूँ। ओकर साथ साथ हमारे दर्शक दीर्घा मन ला भी धन्यवाद देना चाहत हन कि आप मन अपन समय निकाल के मोर बारे में जाने के अपन हा देखत हो, है ना, भाई के चैनल में आ हवो। तो यही दुआ करत हूँ भाई, जैसे कि आप मन हा मोर इंटरव्यू ले बर आ हो अभी, यही दुआ करत हूँ कि एक समय ऐसे आए कि आपके इंटरव्यू कोई ना कोई ले भाई। मोर यही दुआ के साथ बढ़िया से मैं हा कहना चाहत हूँ। बाकी बहुत बहुत धन्यवाद सबो संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। मैं मिलता हूँ आप मन से यही तरह के कोनो नया टॉपिक के साथ। तो अब तक, तो संगवारी हो, आप मन हा चैनल में आए हवो तो बने से मया दुलार दू चैनल ला, और वीडियो के नीचे में जो लाल बटन दिखत है सब्सक्राइब वाला, ओला करिया कर दू दबा के। ठोक दू। ठोक दू, बेल आइकन घलो दबा लोढ़ा में। ताकि आगे आने वाला वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिल जाए। और भैया के चैनल में भी जाकर भैया के चैनल ला सब्सक्राइब कर लू। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।